के बात होगी? भाभी, मेरी जिंदगी खराब करोगे के तम? किसी बावली बात कर रही है। देख एक बार उसने। के देखणा सै? ठीक तो सै? के पुंजड़ ठीक सै? मेरे भाई ते भी 10 साल बड्डा लागे है। मैं कित अर वो कित। तू क्यों बावली हो रही है? 2-4 साल तो छोटा बड़ा चाल जाया करे, और उम्र ना देखे माणस की, नू देख्या कर सरकारी नौकरी लाग रहा है। भाभी, नू ना होया करे। के सोचेंगी मेरी दोस्त, के इसमें किमे कमी पावेगी, जब ये तो बुढ़ा टोया है। ए, ना इसके चुप हो जा। और दोस्तां के मार गोली, वे खाण कमाण ने ना देखे जावे। इसकी तो 50,000 रुपया सैलरी है, आगे प्रमोशन होगा। सरकारी नौकरी वाले ना बाद में बैठ के खाए, पिलसन आवे उनकी। ठीक है भाभी, मन्ने मान ली तेरी। इंसान बड्डी उम्र का भी चाल जाए और शक्ल में भी चाल जावे, पर इसके तो पैर में लचक है। मेरे में के कमी है इसी जो मैं इस गेले ब्याह करूं? के मजबूरी होगी इसी? मजबूरी या है कि म्हारा ब्योंत कोनी। मजबूरी या है कि तेरा भाई 8,000 रुपया की नौकरी करे है। मजबूरी या है कि अपना घर चलाना औखा हो रहा है, और फिर भी अगले माणस गरीब घर की बेटी ने ले जाण ने तैयार सै। बता फिर कमी कड़े रहेगी? ठीक है भाभी, जो तमने कुछ सोचा ही है तो किमे सोच समझ के करते होगे। सोच समझ के करूँ हूँ, तड़का ने तू ही मेरी बड़ाई करेगी। भाभी, बेशक तो उस टाइम में किमे कहूँ हूँ, लेकिन अब मैं राज करूँ हूँ। ठीक है भाभी। चाल इब, और किमे बोलिए ना फालतू। आपकी तो चाल है जी, किते चपड़ासी मन्ने भी लवा दो, चाय सुथरी बनाऊं मैं। आण दे वैकेंसी, करां बात। हाँ भाभी, के रहा? रहना के था देवर, नैना की तरफ तै तो हाँ सै। म्हारी तो पहले तै हाँ थी बेटी, अर छोरा तो इसा है, आण में ही नाटा था, मैं जबरदस्ती ल्याया हूँ। मैं नू कहूँ थी एक बार ये बात कर लेंगे। सही कहे डिम्पल, बात करना चाहो है तो कर ले। के बात करनी होती बाबू, थारी पसंद है, मेरी पसंद है। चलो सारे काम ठीक हो गए, सुथरा सा मुहूर्त दिखवा के और ब्याह करवा लेंगे। हाँ जी, बिल्कुल। मौसा, देखो, म्हारा इतना ब्योंत नहीं है कि तम पांच से चार से आदमी ले आओगे, पांच आदमी हम आ जियो। बेटा, नू कहा करे, रिश्तेदार रिश्तेदार की जड़ हो है। थम कहोगे उस तरह चालांगे, थम 10 आदमी कहोगे ना तो पांच ले आवांगे हम। ठीक सै तो थम बरात लाण की टाल करियो, म्हारी ने तो चुन्नी उड़ा के लिया जियो। चलो, चाय पानी पी ले मौसा। और वो कद आओगे? वे अब ब्याह में बुला लेंगे, टेम कोनी था उन धोरे। नू है जी, इब तो सदगी थी, ब्याह में अच्छा कोनी लागे। ना, ब्याह में तो आऊंगे, आखिर उनकी भाण का ब्याह है। हाँ, 2-4 दिन पहले हम भी मिल लेंगे। ठीक सै जी। अच्छा जी, राम राम। राम राम। मर्द व्यवहारी ने सरता। 1 घंटा हो गया लाग रहे इसमें तम। थारे पे यो काम नहीं बना इतनी देर में, मैं 10 डांगर हुआ गोबर ठा दूं। तो यो काम थारा सै, तन्ने दिखना चाहिए, देख सारा गोबर काट दिया अगली ने। मेरा काम है यो। तो और कौन करया करे? थारा अचार गिरागा, थम के करया करो? मर्द माणस का काम घर तै बाहर का हो सै। टिक जाया करो। एक बात बताओ, थम के करण लाग रहे हो यो? मन्ने के कर दिया इब? नहीं, या उम्र है के जेठ जी का ब्याह करने की? अरे तो हम तो 5 साल पहले भी कर लेंदे, लेकिन अगला नौकरी इब लाग गया है, इब होण लाग रहा है, तो बता तेरे के दिक्कत सै? मेरा तो कोई दिक्कत कोनी, लेकिन दूसरे की छोरी का क्यों नाश मारो हो तम? उम्र देख लो उसकी। तू उम्र का गेल क्यों पड़ रही है? अगले की नौकरी कोनी दिखती तने? रपिये 50,000 का ठोकर मार ला रहा। ये 50,000 पीछे ही तम डूबण लाग रहे हो, ठीक है? कल को ब्याह पाछे वो बदल गया, फिर के करोगे तम? मतलब? मतलब के? फिर तमने पीसे दे देगा के वो? 1 रुपल्ली भी थारे हाथ पे कोनी धरे। अरे जब नहीं करया और कल ना पी गए बदल, तो उसकी जिंदगी का क्या होगा भाई? रांडा माणस की जिंदगी न्यू ही कट जाया करे, ठीक है? या कहने की बात हो है, रांडा माणस बाहर भी दिखण लाग जाए उसके दो टूक। वो तो माँ बाप जीवा है ना, इतने थम उसका करके दे हो। पाछे रे। ठीक सै, थारे तो समझ में आनी कोनी, कितनी समझाने की कोशिश कर लो चाहे। तो समझ में मेरा तो आ रही है, तू समझा तेरे दिमाग ने, किसे का घर बसदा अच्छा होया करे। तो घर टाइम पर बसा करे, बेटाइम कोनी, ठीक है? 2-4 साल में किम्मे ऊपर नीचे कोनी हुंदा, ठीक सै, काम कर ले अपना। बकवास करवा लो वो कितनी। तासड़ा ठा लिया, अरे मैं ना लारी ठा के, अपना आप कर लो अपना काम। जोर पड़ा है तेरा। हाँ भाई, कोई घर कानी भी आ जाया करे। घर ने के करूँ बाबू, इन्हें कौन संभालेगा? हाँ, दूसरा का काम करी जाइए। दूसरा क्यों था बाबू? क्यों? आधा मैं ही मेरे, आधा हिस्सा उसका है। मेरा हाथ पै तन्ने कदे अठन्नी कोन धरी। अर तू नू कह आध नै है। बाबू, इबे तो इन पै लागण लाग रह्या है, अर जब कमाई होगी ना, तो तेरे पे गिणे कोन जांगे। बाट देखूंगा उस टेम की। बाट के, कोई दिन हम देखिए सारे तैयार हो रहे हैं, इन्हें मत एक बेच दिया ने, मालामाल है। हाँ भाई, तेरे ते कितनी बार कह ली, दाढ़ी छोटी करा ले, ये भी कोन करांदा, के बात? भाई, तेरा तो नौकरिया काम सै, जब तू कटवा के रखे है, मन्ने बता कित जाणा है। सारे शौक इसे हैं, गुंडा बनेगा, घोड़े के, दाढ़ी बधाण के। बाबू, इब ये दाढ़ी बढ़ा ले, उन्हें गुंडा कह दे हैं ना, शुरू में तो हम रख्या ही ना करते। हम तो गरीबी में रख्या करते। तो मन्ने नू लगा लो, गरीब हो रहा हूँ। हाँ, तै गरीब सै। भाई। कित जा रहे थे आज? तेरे भाई का रिश्ता हो गया है। हैं? हाँ, और तावळा ब्याह करांगे। यो कुकर हो गया भाई, इसा काम? क्यों, इसमें क्या कमी है? सरकारी लाग रहा है। सरकारी तो लाग रहा, बाकी किसने पसंद कर लिया भाई? मजाक कर रहा है, खुशी हुई है। भाई, खुशी तो है, भाई का ब्याह है, पर बाकी मैं बूझूं, किसने ओट्या? इसकी आदत कोन जा। सुधरे कोनी। सच में हो गया, मजाक करो? नू कर, इब घर न रहा कर, 70 काम सै। ना बाबू, घर में कोन रह जा, आड़े सोऊंगा मैं तो। हाँ, बाकी किमे काम हो ना, तो मैं कर दूंगा। चालै कोनी? चालण लाग रहे, तो रोटी खा के आऊंगा। आजा। काम में काम है भाई, ब्याह शादी में तो के रख के लेना पड़ेगा। अरे तो मन्ने भी किमे चाहिए फिर। हाँ। मेरे भी यार दोस्त आओगे। सुना है के? हाँ। उनका फोन आ लिया, 5 तारीख का ब्याह लिकड़या है। या तो अच्छी बात सै स्याणा, पर यो तो जमा ए सिर पै आ गया। 5 दिन का कोई ब्याह हो है, क्या क्या की तैयारी करेगा? अरे तेरे ते बताई थी रे, 10 आदमी बुलाया अगले ने, छोटा ए प्रोग्राम करेंगे। चलो ठीक सै, फिर टूम ठेकरी तो बनवानी पड़ेंगी बहू की। मेरे गेला चालिए बाजार में आज। ठीक सै, बाजार में चाल पड़ूंगा। मन्ने तो यही चिंता थी डिम्पल की, तो सुथरा काम हो जाएगा इब। स्याणा, भगवान ने चोखी सुन ली। यो ही बेटा रह रहा था, अले तीनों भाई बराबर के हो जाएंगे, गंगा नहाए हो जावांगे आपां भी। चोखी तो या नौकरी ने सुन ली। छोटा पहला ब्याह दिया, कुआरा हांडै था, करड़ा काम हो रहा था गाम में। थम करड़ा काम की बात करो हो, लुगाइयां ने बोली मार मार के जमा जीना हराम कर दिया था मेरा। इब सबके मुंह बंद हो जाएंगे। जो आकाश में जा जा चढ़्या करदी ना, वो भी तले पड़ेंगी। और वो तो जिसा करेंगे उसा कर देंगे प्रोग्राम। मैं मेरे छोरा का ऐसा बढ़िया प्रोग्राम करूंगी, आड़ै खून बळेगा लुगाइयां का। फिर मैं जाऊँ, बाबा हलवाई ती कह दूँ, टेंट आला ती कह दूँ। हाँ, ठीक सै, कह आ। और वो बहू पर लिस्ट बनवा लिए, लत्ते चावल के के लेने हैं, ब्याहणी चाल पड़ांगे फिर। लत्ते चावल तो छोरी छापरिया के लेने हैं, बहू के लेने हैं, और टूम लेनी है। तो बहू भी गेली चालेगी, आप ही ने के बेरा, आजकल ये चुन्नी लहंगे से आ रहे हैं ना, इन्हें डिजाइन की। मन्ने तो स्याणा बेरा कोनी लहंगे लांग्या का, ये बहू पसंद करेंगी, इन्हें गेले ले चालिए, और इनती भी दिवा के ल्याणी सै एक एक। ठीक सै। चलो मैं ये लगा आऊँ हूँ गोसे के भाई, गिल्ले पड़े हैं जमा ए। किसी के हाथ ना आएगी ये लड़की। रोटी राटी खा ली? हाँ, खा ली। के बात, मेरी बाट भी ना देखी? बाट के देखनी थी, भूख लाग रही थी, मैंने खा ली रोटी। तो फिर भी जीवन साथी हूँ, इतना तो समझना चाहिए था ना। जीवन साथी हो, इसका मतलब नू ना है कि मैं थारी बाट ए देखूंगी, तुम 12 बजे आओगे जब मैं रोटी खाऊंगी। दुनिया करती होंगी डोंडरे, पर मेरे पे ना होवे। मैं अपने घर ने भी इसी थी और याड़े भी इसी रहूंगी। तो फिर नाराज क्यों हो? मैं तो आराम तै पूछूं था। नाराज की तो हूँ, मैं भी आराम तै बताऊँ हूँ। यार, मन तो लाग गया ना, चाहे तो पूछ लिया। और बता, खुश तो हन तो इस घर में? के करण लाग रहे हो? कुछ नहीं, मन्ने तेरा हाथ ही तो पकड़या है, सुख दुख की बतलान खातर। बतलाया मुंह तै जाया करे, इसमें हाथ पकड़न की कौन सी बात है? तो फिर क्या हो गया, आप पति पत्नी हाँ, हाथ पकड़ लिया तो तेरे दिक्कत क्या होगी? मन्ने सारा बेरा है, आदमी की नीयत ही खराब होवे है। मेरे आगे स्याणा बनने की जरूरत ना है, और ना ही मैं इस बंधन में बंधना चाहती। क्या का बंधन में बांध दी मन्ने? तेरा घर में पहला दिन है, बैठ के दो बात करी कोनी, और तू नू कह मन्ने बंधन में बांध राखी है। बतेरा समझदार है तू, पढ़या लिख्या भी है और नौकरी भी लाग रहा है। मैं इब इस रिश्ते ते तैयार कोन्या। सब गेल घुल मिल जाऊंगी, फिर मैं खुद ही ना आ जाऊंगी इस रिश्ते में। समझना भी तो जरूरी है ना इस रिश्ते में। और थारे घरक्यां ने, आपने जब भी समझूंगी, जब थोड़ा टाइम मिलेगा। चलो कोई बात नहीं, मैं भी समझूं इन चीजां ने, क्योंकि जो पिछले परिवार ने छोड़ के आवे है ना और दूसरे परिवार में आवे, तो उसने टाइम चाहिए समझण खातर। हाँ। चलो। बताओ, खा ली तुमने रोटी? हाँ, खा ली। सारा घर देख लिया ना बेटी? हाँ माँ जी। इब यो देख, तेरे सुसरे नै स्पेशल तेरे खातर बणवाया है। अक तेरे हाथां तै तुलसा लगवाणी सै इसमें। अच्छा। हाँ, ठीक सै। हाँ, इसमें तुलसा लगाऊंगी, आप मन्नै बता दियो, मैं लगा बता। अरे! हाँ। इब आ ग्या घर तू? घर पाण नै कूर्या था। फिर कड़ै था तू सारी रात का? यार दोस्तां नै पार्टी दूं था, ओड़ै सो गया फिर मैं भी। तेरे हाड मसाला मांगैं छोरा, डट जा धरती पै तू। अच्छा, मेरा मसाला मांगैं हाड। हमने ब्याह कर दिया, लोग मन्नै थूकण लाग रे, भाई का ब्याह है, कोई पार्टी तो नहीं देंदा। बेटा, लोगां नै तो मूत पीण तै मतलब, उनकै इस बात का कोई फर्क ना पड़ता। ठाडा हो चाहे गरीब, दो घूंट मिलणी चाहिए उननै तो। ए माँ, तन्नै रपिये दिए थे के, जो फालतू बोलण लाग रही? मैं तो खोसड़े मारूं मेरे साले के। अरे इसे नंगड़ी है, पांच आदमी बुला लिए, शर्म कोनी आई इसके बाप नै? अरे या तो बात सै, इसका बाप कोनी ना, अपणी बेटियां का कोई कसर कोनी छोड़ता, बाप जिंदा हो तो। अगले नै बेटी दे दी ना तो सब किमे दे दिया। अरे घणा बातां के भोलवे ना फोड़ै, आगे नै हो कै टीकड़े गेर ले। रोटी खाऊंगा आके, पहले घोड़े संभाल लूं, वो भी भूखे बेचारे। घोड़े का पेट भरेगा तू, खुद डांगर रहा तू। माँ, ये कौन थे? यो बेटी तेरा देवर सै, डिम्पल का छोटा भाई। तू इसका बुरा ना मानिए, न्यू है बुरबरा स्वभाव का, कदे न्यू सोचै मेरे घर क्यां तै उलाहणा देवै है। इसका दिल बहुत साफ सै। फिर माँ, ये तो ब्याह में भी ना आए। बेटा, ब्याह में यो बुरा मान गया था, इसके यार दोस्त कोनी गए ना बारात में। क्यों, थारे घर क्यां नै छोटी बारात बुला रखी थी पांच आदमियां की, ज्यां तै। हांडे जागा आपे, जा कर ले काम तू। बता दिया ना मैं भी सारा तेरे ती। हाँ माँ। इब संभाल ले घर नै, मेरा बस का नहीं सै। न्यू कहूँ थी श्याणा, नैना कै पग फेर सै आज। के हो गया? संदीप नै भेज देंगे, ले आओगा। देख किसी बावली बात करे है, लेके कोनी आणी वा। तो? बटेऊ खुद लेके आओगा, अर बटेऊ बटेऊ नहीं, चार पांच माणस भी आओगे गैल्या। फिर आ जाएंगे, के बात होगी, यो तो आण जाण लाग रहा है। आण जाण तो लागे रहे है, फिर आयोड़े माणस नै के कोनी चाहिए, बटेऊ तै टिक्का भी करना पड़ेगा, और आओगे उन तै भी बराबर विदाई दी जाओगी, घट बाध कोनी होया करे। फिर खाण नै भी चाहिए, चावल न्यारे बनेंगे, दो सब्जी बनेगी, पूरी बनेगी, के कोनी चाहिएगा? फिर ये चीज मन्नै क्यों कहण लाग रही है? यो काम तो तेरा है, के बनाना है, के नहीं। रे बेबुद्धि का माणस, कितना समझाऊं तन्नै मैं? के कर दिया इसा मन्नै? करया कोन्या किमे भी, पीसे ला के धर, खर्चा की कहूँ हूँ, किमे ल्या के देगा सामान जद तो बनाऊंगी, और बनाने की मेरी एकली काट कोन्या, वो तो दौर जिठानी आओगी बनवा देगी। पीसे ब्याह में तो सारा बिठा के ल्याया था, इब कड़ै तै ल्याऊं? जड़ जड़ पै मांगते शर्म आवै सै। श्याणा, यो खर्चा तो आपनै करना पड़ेगा, जो मोटा मुंह कर चाहे ना कर। क्यों? वो भाण सै तो बेटी सै तो एक ए अपणे घर में। इस बात का बेरा सै मन्नै, अपणा भाण बेटी अपनी लायक हो सै, फिर कितने के लाग जाएंगे? 5-7 हजार रुपये तो चाहिए हैं। आया पाछे दुकान पे भी लेके जाऊंगी उसनै, किमे तिल धागा भी लेके आओगी अगली, सासू का भी चाहिए, उनकी नणद का भी चाहिए। चलो ले, जाके आऊंगा दिखा। और न्यू कहा करे, पहल पहल में मैं उसके 100-100 रुपये लेके घातण देऊंगी, के फायदा देण का? अगले कोई सी माँ के ना पहरे, इसा तो गत का कपड़ा देवां जो अगले माणस भी पहरे। तेरी सारी बात ठीक सै, लेकिन इसा काम करना चाहिए अपना ब्योंत उस तरह। हाँ भाई। क्या हजार का कपड़े पड़वाऊं उस तै मैं? अरे कहूँ तो के था? भाई तो ना कह किमे भी, मैं कहूँ हूँ, जा दुकान पे चला जा और सिल्लू हर का तो नमकीन और बिस्कुट के पैकेट ठा लइए। वो तो ले आऊंगा, फिर बता के किमे और सामान बता दे भाभी, बार बार कोनी जाया जांदा, इतनी दूर दुकान सै वा। तेरे कितने ना पां घसदे, जो एक आधे चक्कर फालतू काट लेगा तो किमे भूल पड़ जाए, दूसर भी जाणा पड़ जाए दुकान पे। फिर इब्बे बता दे भाभी, बार बार हांडूं लिफाफे ठांदा। ठीक सै तो न्यू करिए, आलू टमाटर ले आइए और सच्ची प्याज भी खत्म हो रही है और एक गोभी का फूल ले आइए। ठीक सै, इब और भी ध्यान कर लिए, नहीं फोन करवा दिए भाई पर, ठीक सै। ध्यान के करना है, सचो तेज पत्ते का पैकेट और ठा लइए एक। रोटी रोटी खाओगे, हलवा कोनी बनावा है, सूजी भी लेनी पड़ेगी। वो तो इकट्ठा लिखवाऊंगी, यो पीसे लाके देगा जद, इतनी कोनी उधारी चालदी गाम में। वो कर लेगा एक दो दिन की, ठीक सै, कित्ते कोनी जांदे काम छोड़ के। जा जो कही वा ल्या। बंडल भी ले आइए मेरा। ठीक सै। टाल कर दे, इतनी बीड़ी ना पिया कर, फूक जागा भीतर तै। 24 घंटा में एक बंडल पीऊँ हूँ, घणी पीऊँ सूं? तो थोड़ी सै या, नास का घर सै यो, आदमी नै भीतर भीतर फूक दे हैं, किमे ना बचता फिर शरीर में। तो आदत पड़ गई, अब कम होंदे, कम करण लाग रहा हूँ, न्यू छुट्या थोड़ी करे। छोड़ दे तो, दिन के 20 रुपया का खर्चा सै यो, 20 रुपया घर में साग सब्जी बना रे। हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जागे तै। मेरी ना तबीयत खराब है आज, रोटी बना लोगे आप शाम की? के बिजली पड़ गई तेरे ऊपर? मेरे ना पेट में दर्द है और सुबेरे का तो मन्ने सारा काम कर दिया, बस आप शाम की रोटी बना लियो। अच्छा, तेरे बाप की नौकर लाग रही हूँ मैं उरे? अर घर का और काम भी करूंगी, फिर रोटियां बनाऊंगी मैं थारी, हैं? नहीं, तम ही चौधरी बन रहे क्या इस घर में? तो जीजी, मन्ने तो बस आज छोटे काम ती कही है ना, सारा काम मैं करया ही ना करती। आज भी काम बतावेगी तू, फिर काल भी बतावेगी। दादी थोड़ी बनेगी तू इस घर की, अगर तेरे लोग नौकरी लाग रहे हैं। ना ना जीजी, मैं क्यों दादी बनूंगी? और माँ है इस घर की बड़ी, तो माँ की ए चालेगी। हाँ, ये माँ नै ही तो सिर पर चढ़ा रखी है तू। क्या बात है? ले, तबीयत खराब होगी इसकी अगली की, न्यू कह मेरा तो सिर पाटा जा है। फिर आसंग ना होगी तो दो दिन काम कर लेगी तो के फांसी आवत रहे। माँ, मन्ने इतने दिन हो गए इस घर में आई हुई नै, मेरे तो किम्मे कोनी होया, इके इतनी जल्दी ताप भी चढ़न लाग गए के? जीजी, मैं इब तई चुप नू थी कि तू मेरे ते पहले की आई हुई है, तन्ने मेरे ते फालतू समझ होगी, पर ना, तन्ने तो बोलण का ही ढंग कोन्या। माँ ते भी क्यूकर बात करे? ले, सुन ले माँ, लग रही इसके तो और लंबी जुबान है। जबान तो तेरे भी लाग रही है, तू के गूंगी सै? तो के गलत कह दिया माँ? एक बात बता, मैं घेर का भी करूंगी, घर का भी करूंगी, मैं पागल सूं के? तो काम तो करना ही पड़ेगा, बहू तू भी है, मैं भी हूँ। तो तेरे पे नहीं करा जांदा, तेरे हाथ पांव टूट गए? क्यों करूँ मैं सारा काम घर का? ए तो जुलूस ना काढो इस ढूंढ का। तेरा सुहाण कोन्या के वो छोरा लपेटे गया? मेरा तो सुहाण है या नहीं है, थारा सुहाण कोनी, मैं इस घर में हूँ। आंदे लागी खसिये लगाणी सै बहू के गेल। मन्ने लगाया खसिये? तू लगा रही है। चार दिन इसने आई हुई नहीं होया, तबीयत खराब का बहाना लेकर बैठा है, इसमें काम का, ये पे नहीं काम का जी लगता इसका। तो चार दिन हो गए, मैं ही पिटूं सारे घर का काम है, कोई और ना करके जाता। इस घर में बहू आई हूँ, नौकर कोनी आई। ओहो, तू तो आंदे ही लाग गई थी काम के। देख ले माँ, संभाल ले इसने, ठीक है नी, मेरे बस की बात कोनी इसने झेलना। तो तेरी की तरह बोलती भी कोनी मैं, ढंग ते काम करूँ। आज रोटी पो देगी तो के आग लाग जाएगी? ए, तू भी थोड़ी हलीमी रख्या करे। नई नई आई सै, लोग के कहेंगे, अक इसके इतनी जबान लाग रही सै, इन्ने भोकण दे, भोके जागी आप। माँ, मैं आराम ते बोलूँ थी, और मेरी तो गलती भी कोन्या। बता, रोटी बना देगी तो के हो जाएगा? मेरे पे बैठा ना जाता, मेरी आसंग ना, कमर में दर्द होवे है। कोई बात ना, तेरे पे ना बणदी ना तो मैं बना दूंगी। उसके गेला माथा ना मारे बेटी, उसका सुहाण कोन्या, आग लाग रही भीतर लम इसके तो। क्यूकर आगी या बराबर नहीं। ठीक सै माँ। जा। समझा दिए, समझे तो। हाँ, समझा दूंगी आप। मान जाओ दोनों जनी, क्यों आड़े जुलूस काढो हो। नैना, मन्ने तेरे से बात करनी। क्या मतलब है यो? मैंने कितनी बार कह रखी है, मेरे ते दूर रहा करो। दूर क्यों रहूं मैं? हक है मेरा, पति हूँ तेरा। तो पति है तो इसका मतलब नू ना है कि आज मेरा हाथ पकड़ ले। मेरा इब मन ना है, जब मेरा मन होगा ना, जब मैं तन्ने बता दूंगी कि हाँ, मैं खुश हूँ तेरे गेल। ये कौन सी बात होगी यार? अगर तन्ने ना पसंद था तो पहले ब्याह तै पहले नाट जांदी। बात पसंद की ना है, बात टाइम की है। मन्ने समझण में टाइम लागेगा। कितना टाइम लगेगा? मेरी छोड़, पहले अपने घर क्यां ने संगवा ले, ठीक है? कल उस रजनी ने मेरे ते बेरा ना के के सुनाई है, मैं नहीं करूंगी बर्दाश्त, मैंने बता दी है। मानू मैं गरीब घर ते हूँ, पर नू ना वो किसे की सुनती हांडूंगी। अरे बात तेरे मेरे बीच की है, उनने क्यों घोलण लाग रही बीच में? मैंने तेरे ते के कही थी, पहले मैं तेरे घर क्यां ने समझूंगी, फिर अपना रिश्ता आगे बढ़ाऊंगी, पर तेरे घर के मन्ने किमे समझे ना रहे, मन्ने नौकरानी समझे इस घर की। अरे नौकरानी कोई कोन समझता, काम तो करना पड़ेगा घर का। और रही बात घर क्यां ने, कत्ती समझेगी तू, दो महीने हो लिए ब्याह ने। तो ये मन्ने अपना ही ना मानते। अर रही बात घर के काम की, तेरी माँ ते पूछ ले, सारा घर का काम मैं करूँ। जब मेरे हारी बीमारी आओगी तो भी ना कर सकती के वा? तो मैं मानन लाग रहा तन्ने अपना। तेरे माने ते कुछ ना होवे, तेरे घर क्यां ने भी मेरे ते अपना समझना चाहिए, जब होगा। तो मेरी फीलिंग का क्या होगा, नू बता ना। अरे, मैं दूसरे की जाई तो मतलब मेरे कोई फीलिंग ही कोन्या है? मतलब मेरा कोई हक कोन तेरे पे? बात हक की ना है, बात समझण की है, बात रिश्ते की है। रिश्ता पहले मजबूत होना चाहिए हर जगह ते। तो रिश्ता मैं निभाण तो लाग रहा, तन्ने जो कही मैं वो करण तो लाग रहा। ना। यार प्लीज समझण की कोशिश कर। मैं तन्ने नू कहूँ, मेरे ते दूर रह। मैं तन्ने कितनी बार समझाऊं? मन्ने टाइम चाहिए इबे। पास रह के भी थी दूरी। बाबू, ये होक्के कम कर दे, तेरे खांसी उठण लाग गई। दूसरा पिया सवेरे का। फिर सांझ तक पी ले हर। पांच चार पीऊँ के घणे पीऊँ हूँ। किमे फर्क कोनी पड़ता भाई इसका समझाने का। टाल कर दूंगा। तू कित जा रही थी माँ सवेर की? अरे मैं तो उन दापलीर के जा रही थी, वो उसका छोरा मर गया था ना, तो उस बहू ने लत्ता लत्ता उढ़ावा थी छोटला का। छोटला का पल्ला ला दी वा? और अरे ये तो शुक्र मना, छोरा भला सै, ना तो वो उस तै कितनी बड्डी सै, घणा अंतर उनकी उम्र का, तो छोरा तो 20 साल का होया है। फिर? अर वा भाभी होगी कम से कम 35-36 साल की। बालक कोड कोड हो रहे उसके दोनों। फिर घर देख्या उसने अपना, दो भाई तो थे बेचारे। या बात तो ठीक कहो हो, घर बस जाएगा। बालकां नै बाप का प्यार मिल जाएगा और उसकी भी जिंदगी कट जाएगी। सोचा तो ठीक है हम उनने भी। अरे सोचा तो सै, छोरा के गेला माँ सी लागे सै चलदी। मजबूरी का नाम सै, इब उसका देवर था तो लाग गई पल्ले, नहीं होंदा तो किसका लाग लेंदी। हाँ, नहीं तो भाई विधवा की जिंदगी काटनी पड़े। या के तो करां भाई, भगवान ने फोड़ दिए। इस होटल ने तो छोड़ दे, चल वो उस गां की धार देख आवां, आजा। वो जगतूर के बंध री। चाल भाई, तन्ने दो दिन हो गए कहंदे आनी। तू मन्ने तो कहंदी होगी, तू चालदा तो कोनी। तो इस बटेऊ में टाइम भी तो कोन लगदा, यो भी तो सारा दिन बेरा नी क्यां में बड़्या रहे है यो भी। जब मैं खोल ल्याऊँ ना बाबू, फिर नू कहेगा इसमें या कमी थी, या कमी थी। तेरा जाके देखण में किमें दिक्कत सै, सारी बात मैंने कर राखी। इब चालूंगा तो धार भी देखूंगा। चल आ जा तू। ठीक सै। खोल ले लिए फिर उसने। ठीक सै माँ। आजा बेटी। के बतला रहे थे? ए बेटी, के बतला रहे थे? सब के आप आपके कर्म सै। वा तेरी ताई धापली कोनी? हाँ। उसका बडला छोरा मर गया था। हाय माँ, न्यू क्यूकर? बस वो एक्सीडेंट में मरया था। अरे वो लुगाई उसकी, उसका क्या होगा? उसने अपना छोटा देवर का लत्ता ओढ़्या सै। और बेरा सै उम्र कितनी सै? कितनी? वा तो 30-35 साल की सै, और वो छोरा सारा ही 20 साल का। अरे माँ, नू भी हो जाया करे। खसम मरने के बाद भाई कुंवारा हो तो उसके पल्ले लगा देवे। और बेटी, घर बसाण वाली तो ओढ़ ली लत्ता देवरा का। हाँ माँ, सही कहे है। कोई ना, बेचारा का ढूंढ बस जाएगा। अर दो छोरी सै, पल जाएंगे बेचारी के। तने बेरा सै न, कड़े ले हांडेगी उन जवाकां ने, उसका घर बस जाएगा। छोरा भला था जो राख ली, ना आजकल कोई ना राखे। ठीक है माँ, मैं रोटी खा ल्याऊँ आप ताईं। हाँ, लिया। भाई, यो कलता तैयार हो रहा है। चल, करूँ मैं तो तेरा। तू आड़े किस तरह भाभी? और के करूं, अब नै आणा पड़ेगा। तू तो घर नै आवे कोन्या। के बात देवर, रोटियां की टेंशन है के कोन्या? यार दोस्त बैठे थे, ओड़े किमे खा लिया था, ज्यादा भूख सी मिट गई। याड़े तो तन्ने खा लिया, कोई बात ना, पर दो रोटी और फालतू खाणी पड़ेगी। मन्ने तेरी मनपसंद सब्जी बना राखी है। भाभी, आऊं सूं घर नै, तै चाल, के बनाया इसा? जो तन्ने पसंद सै, तन्ने कोनी बेरा मैं के बना सकूं हूँ। ठीक सै तो, मैं तो नू कहूँ, इसी इसी भाभी सब ने मिल जा, जो इतना ख्याल रख अपना देवर का। के बात, ब्याह करा दे तेरा, फिर तो ख्याल रखण वाली आ जावेगी। के बेरा भाभी तेरे वर्गी ना आवे, कोई आ जाए इसी बेकार, जीना हराम कर दे मेरा। अरे जे मेरे वर्गी आ जाओ तो? फिर तो भाभी जी कल ही ब्याह करवा दिए। कोई बात ना, हो जाओगा। अरे इतने वा ना आती, इतने मैं हूँ ना ध्यान रखण ताईं। जाओ करा, आऊँ मैं थोड़ी देर में। ठीक। रोटी खा ली क्या आपने? हाँ, खा ली। ल्यो फिर, दूध पी लो गरम गरम। दूध तन बेरा है, मैं पिया ही ना करूँ। मन बेरा है, तम पिया तो ना करते दूध, फिर थारे ठंड सी लाग रही थी। अरे एलर्जी है मेरा, दिक्कत बन जाएगी। कुछ ना होता, मैंने घी गेर राख्या है। घी गेर राख्या? इतना बहम ना करया करो, हाँ, ठंड ना लागेगी। पी लो दूध, आराम हो जाएगा। तो एक काम कर, मेरे स्यामी वाला कमरा में फाइल धरी हो, लेके ये। हिसाब वाली? हाँ। ले आऊँ हूँ। ले। पी लिया दूध? गला में दर्द हो रहा है यार। कुछ ना हो रहा, थारे होए ना जावे नु एक आधी बे दूध पिए ते। तम बहम भी घणा करो हो। तू डॉक्टर ने बुला दे। के करोगे डॉक्टर ने बुला के? नुए आराम हो जाएगा तड़के ते ही। मैं कहने लग रहा हूँ ना। तो कहने तो मैं भी लाग रही हूँ, हो जाएगा आराम, उल्टी आल्टी पड़े पाछे। मैं सोऊं। सो जाओ आप, आराम मिलेगा सोए ते। ना। भाभी। चुप हो जा। संभाल अपने आप नै नैना। मौसा, न्यू किस तरह बन गया? के बताऊं बेटा, सवेरे उठे नै सुत्या सुत्या पाया डिम्पल। तू तो धोरै ही थी नैना, किमे तकलीफ हुई थी के उसकै? भाभी, वो ठीक था, उसने मेरे तै कुछ भी ना बताई। अर जब मन्नै बेरा होता ना कि उसकै कुछ तकलीफ हो रही है, तो डॉक्टर नै तो मैं आपे बुला ल्याऊं। अर भाभी, इब मेरा के होगा? मेरा अर अक्षय का तो देवर भाभी का रिश्ता है, मैं तो पल्ले भी ना लाग सकती इसके। मैं किसके? टेंशन ना ले। आप? हाँ, मैं। आप जिंदा हो? आपने दूध तो पिया था? हाँ, हाँ, पिया था, सिर्फ तेरी नजर में। कै दिन हो गए ब्याह नै, जो लुगाई दो मीठे बोल कोनी बोलदी मेरे तै, अर वा मेरी खातर दूध ल्याई है अर धक्का करण लाग रही है कि दूध पी ले, जिसतै मन्नै एलर्जी है। अर मैं बाळकां नै पढ़ाऊं सूं, मन्नै भी ज्ञान सै इन बातां का। के मिला राख्या था उसमें? जहर? हैं? मारणा चाहो थी मन्नै? किसी बात करो जी आप? आपकी भाण तै पूछो। आए, के कहण लाग रहा बेटे वो? दूध में जहर कड़ै तै आया? साची बता, बात के सै? मैं के झूठ बोलण लाग रहा हूँ जी? जहर था उसमें। ना, ना, मन्नै कोई जहर ना मिलाया। ये बोल, तू सच्ची बोल रहा है के? हाँ भाई। इब भी झूठ। अरे जो लुगाई अपणा भाई की ना है, वो मेरी क्या होगी? शर्म कर ले नैना, न्यू देख तन्नै करा के है, अर अपणे भाई की कसम खाण लाग रही है। अब भाई, मैं तो जै इसी माणस खाणी थी, तो क्यां तै ब्याह करया था इसका? थारा घर ना राखो री इसनै। मौसी, किसे के माथा थोड़ी दिखे है, कि किसा है। रे भाइया की ए कोनी, तेरी कसम खागी, डंकणी। माँ, मेरी गलती कोन्या, मन्नै तो भाभी तै पहले ही नाटी थी कि ना है मन्नै यो पसंद। इतनी बड़ी उम्र का तो हूँ है मेरे तै। फिर माणस की जान ले आओगी के तू? तो भाभी, मैं इस गैल क्यूकर निभाती? अर माँ नै तो खुद कही थी एक दिन कि जिसका खसम मर जावै ना, उसके देवर कै पल्ला लगा देवै। अर मन्नै तो यो सब कुछ अक्षय खातर करया है। मैं अक्षय नै पसंद करूँ हूँ, मैं उसके गैल रहणा चाहूँ हूँ। डूब के मर जा भाभी, तू मेरे भाई नै मारणा चाहवै है, अर फेर मेरे गेल घर बसाणा चाहवै है। ले जाओ जी, म्हारे लायक कोनी या। इसनै तो खावै थी, हैं? अक्षय नै और खावैगी। माँ। ना माँ। म्हारा कुणबा घाणी करण आ रही है के तू? ओ बेटा। माँ। हाथ जुड़वा ले। मेरे घर तै ले जा इसनै। मेरी तो तोड़ै की औलाद सै। खा जाएगी या माणस खाणी। मेरी मौसी, जिसकी वजह तै हम सिर ऊपर ना करके चाल सकते, उसका के करांगे हम? म्हारी ओड़ की या मरगी, इसनै चाहे मारो, चाहे छोड़ो। जिसनै अपणा सच छुपाण खातर भाण भाई का रिश्ता 1 मिनट में खत्म कर दिया, उसनै हम गेल ले जाके के करांगे? चल चल। मन्नै माफ कर दो, मैं आगे ऐसा कोई काम ना करूं। मैं वो रिश्ता अपना लूंगी जो मेरा धर्म है। यो रास्ता दिखै है, चली जा आड़ै तै, मन्नै कोई जरूरत कोनी तेरी। माँ, मैं इन पै गलती मानूं तो हूँ, हर गलती। आज गलती मान ले, कल ना जहर दे दिए इसनै मिला के। ना। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। राम राम जी। वीडियो थम ही नै देख ली भाई, इसमें हमने के दिखाण की कोशिश करी है। देखो, कई बार रिश्ते इस तरह जुड़ ज्या हैं अक भाई वो मेल कोनी मिलदा, मजबूरी में जोड़ने पड़ ज्या हैं। अपणा ब्योंत कोनी, अगला का ब्योंत ठीक ठाक सै, अगर अगले में कुछ टूक सै तो हाथ जोड़ के अपणी छोरी नै लेके जा हैं। तो चलो, आप ही न्यू कर द्यां, अपणी बेटी का भला हो जाएगा, अच्छा परिवार मिल जाएगा और उसनै अच्छा घर भी मिल जाएगा। लेकिन वो भाण बेटी के करै हैं, उस रिश्ते नै अपना कोनी पांदी। देखो, उननै हम एक ए बात कहवांगे, जड़ै माँ बाप नै रिश्ता कर दिया, ब्याह कर दिया अपणा, उसनै अपणी पूरे लगन और जिम्मेवारी तै निभाओ। न्यू नहीं अक उसमें जो कमी है उननै देख देख के उस रिश्ते नै खराब कर दो। अर थम गलत चालण लाग जाओ ना। गलत चालना बहुते गलत हो है। पति पत्नी का रिश्ता हो है ना, वो सात जन्मां तक का बंधन हो है, इस तरह उसने निभाणा चाहिए भाई। जिस तरह नैना ने करया, यो पसंद कोन था डिम्पल, अक्षय गेल साठगांठ करण की सोची। आखिरी में के इन सब तै घूम के एक चीज उसका माइंड में आई कि मैं इसने खत्म कर दूं तो मन्ने यो मिल जाएगा। अरे किसे ने खत्म करके दूसरा किस तरह हासिल कर लोगे थामी? जब थाम इसके नहीं होए तो वो थारा किस तरह हो जाएगा? तो भाई या कहणा चाहवां हां, अक भाई गलत काम ना करो इस तरह आले, सीख ल्यो इन वीडियो तै भाई। बाकी वीडियो किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।